ग्रामीण भूमि देखण आले सारे साथियां ने राम राम। मैं आपका भाई वीरेंद्र पाई। साथियो, आज हां कैथल जिले के गांव सोंगल में। गांव के लोग कह दे हैं, ये छोटे छोटे बालक मोबाइल में बड़े रहवें। ये छोटे छोटे बालक तो मोबाइल में बड़ेंगे, अगर इनके खेलण की व्यवस्था नहीं करी जाओगी कि गामां में और कामां बदला हम इकट्ठे हो जाएं, तो गांव के बालकां खातर क्यां तै नहीं इकट्ठे होंदे। गांव का भविष्य, देश का भविष्य, समाज का भविष्य हैं छोटे छोटे बच्चे। ये शाम ने खेल के खुश होवेंगे, इनका स्वास्थ्य भी ठीक रहोगा, ये नशे पत्तियां तै भी बचेंगे, ये मोबाइल तै भी बचेंगे, ये बुराइयां तै भी बचेंगे। तो ये काम गांव के लोगां ने सोचना चाहिए। साथियों, देख सको हो कि इस ग्राउंड पे पीने के पानी की भी व्यवस्था कोनी है। खिलाड़ियों ने पानी भी बाहर तै ल्याणा पड़ा। राम राम भाई। राम राम। पानी कड़े तै ल्याए हो? भाई, पानी वाटर कूलर लग रहा बाहर, ओड़े तै ल्याणा पड़ा। उरे बोर बार की कोई सुविधा नहीं है। कोई नहीं उरे ना, पानी पूनी का सिस्टम कोनी पीण का। और उरे पानी मारना पड़ा भाई, फिर भी बाहर जाना पड़ा। उरे अड़ंगा अड़ूंगा नहीं खिंडे रहा, कोई सुविधा नहीं है। सरपंच सुरपंच ध्यान कोनी दे रहा। राम राम पहलवान। राम राम। के कहोगे, खेलण तो आओ रे, व्यवस्था तो कोनी इतनी सुथरी। व्यवस्था करनी चाहिए गांव वाले ने, गांव वाले कोनी देखते। वो सरपंच तै भी करी थी कई बार अपील है, वो भी नहीं। भी गांव में कोच साहब आ रहे थे, उनने वीडियो बनाई थी सरपंच के खिलाफ। फिर सरपंच देखा व्यवस्था तो, और भी उरे रस्से रास्से की रस्सा तो है, और दूसरा वेट लेके मारने वाला, उसकी भी कमी है। वेट वाट भी होने चाहिए, गांव वाले देखेंगे भी। जिम का सामान कोनी उरे? ना पहलवान। अरे ये लाइट लूट भी टूटी पड़ी है। लाइट ही भी कई दिन पहले आंधी तूफान आए जब टूटी थी, इसका नहीं भी कोई नहीं देखा, सरपंच सरपंच ने कोई नहीं देखता। कांग्रेस घास खूब जाम रही है। कांग्रेस जाम रही है, इसने हाथ गला पाड़ा है। बालक उरा आवे तो प्रैक्टिस करने ला दिए इन्हें पाड़ने खातर। सरपंच ने देखना चाहिए इनका तो है। सरपंच एक पड़वावेगा जदे बढ़िया प्रैक्टिस होएगी, बालक बढ़िया तैयार होंगे। तो के कहोगा कि अपने गांव के बुजुर्ग हैं नी, उनती भी सोचना चाहिए। गांव का भविष्य, समाज का भविष्य, देश का भविष्य बच्चे हैं, वे इनकी तरफ भी ध्यान देवां। मंदिरां का या और कोई काम हुआ, अपने सारे इकट्ठे हो जाएं। उस टाइम तो अपनी सोच ये हुआ कि यू गांव का, समाज का काम है, तो ये गांव का, समाज का ये भी तो काम है, इसकी तरफ क्यां तै नहीं देखते? यू भी काम है, इसकी तरफ देखें जद आगे का युवा बढ़िया खेल सकेगा, बढ़िया गांव का नाम रोशन करेगा। खेल के जुगर सिल्लू और हो रहे हैं तकड़े, जे अपने उरे के बालक बढ़िया गांव वाले देखे बालका का नहीं, उरे के भी हो जा तकड़े, तो गांव में कोनी देखदा। सारे इसी गांव के बालक हैं? सारे इसी गांव के, दो तीन बालक वहाँ बाहर तै भी, अकेडमी में भी आ रहे हैं बालक, कैंप चल रहे हैं अपना उरे। अच्छा। हाँ। तो के कहा हुआ कि आज सांझ ने मैं तो न्यू कहा बालक मोबाइल में बड़े रहा, बालक सुधरदे कोनी। यूरे तो कहीं ना कहीं नशा तै भी बचेंगे बालक, फोन तै भी बचेंगे, कुछ न कुछ स्वास्थ्य भी ठीक रहोगा और किसी न किसी का भविष्य भी ठीक रहोगा। तो उरे क्यां तै नहीं सोचते गांव के लोग, फिर ऊं कवां कवां है। मोबाइल में तो बड़ेंगे बालक, जे गांव में ग्राउंड बढ़िया होगा, ग्राउंड में बढ़िया सुविधा होगी, जद गांव के बालक आवेंगे ग्राउंड पे। मोबाइल में तो धक्के तै बड़ेंगे, जे ग्राउंड नहीं होगा गांव में। जे उरे बढ़िया सुविधा हो, कराने वाले हो, कोच साहब रोज प्रैक्टिस करावे, गांव के और भी बड़े पहलवान आवे, प्रैक्टिस करावे, सारे बालक उरे नहीं आवेंगे फिर। मोबाइल की तो लोड़ ए कोनी फिर। याड़े तै साफ सफाई होवेगी, याड़े तै घास घूस पाटेगा यू। जद इब तो आधे करके नु कोनी आंदे कि भाई बालक तो फिर फोन में बड़ेंगे। ये ब्लॉक पड़े ना तो ये ठांदे, आधी पाड़ के छोड़ दी और बालक भी ढै पड़े और इन घासा में सांप भी पावे, के बेरा किसी का लड़ जाए। इस गांव में मुख्यमंत्री खट्टर साहब थे जब, उन्होंने एक घोषणा करी थी, भाई जूडो का एक मल्टीपर्पज़ हॉल तैयार करा जाएगा। लेकिन उरा तै बच्चे गए, सारी फाइल तैयार करवाई, वहाँ हमने कल्याण उसकी रैली थी, तो वहाँ पर उसने घोषणा करी थी उस टाइम में, ये सन 2017 की बात है। तो घोषणा ही घोषणा रह रही है कागजां में न्यू ए। दोबारा बीजेपी की सरकार में ये आए थे नायब सैनी, इनने भी घोषणा करी थी, तो वो घोषणा ही घोषणा रह रही है अब तक। इनका कहण में और करण में बहुत अंतर हो रहा है। तो इस सरकार ने उरे इतने गांव ने इतने बढ़िया खिलाड़ी दे रखे हैं, इंटरनेशनल लेवल के खिलाड़ी हैं हमारे गांव में, और सरकार ने कोई भी यहाँ पर कोई भी सुविधा नहीं दे रखी आज तक। तो मेरा तो यू कहने का तात्पर्य यू है, वो सरकार सोई हुई पड़ी है आज तक, म्हारी तरफ तो कोई ध्यान नहीं दिया उनने। आज गांव सोंगल का स्टेडियम आपने दिखावा कि बच्चे यहाँ पर प्रैक्टिस करें, हर चीज़ की सुविधा यहाँ पर दी गई है, लेकिन हर चीज़ में व्यवस्था नहीं है। आप देख सको कि पूरे ग्राउंड में कांग्रेस घास बिल्कुल सर चढ़ के खड़ी है। और दिखावांगे आज आपने यूरे का खेल ग्राउंड। तो साथियों, वीडियो ने शेयर ज़रूर करियो कि एक खेल ग्राउंड में क्या कुछ सुविधाएं होनी चाहिए, क्या कुछ सुविधाएं दे सकें, वह सारी सुविधा दिखावांगे। लेकिन व्यवस्था देखियो कि व्यवस्था के के है। ये है खिलाड़ियों के ठहरने का कमरा, एसी लग ला राख्या है। आप कहोगे कि एसी लग जब स्टेडियम में ला राख्या तो व्यवस्था की कमी कड़ै उसकै, आपने दिखावांगे कमी का बारे में। ये लाइट हैं, लाइट भी लगा राखी है स्टेडियम में, लाइट मुंदै मुंह पड़ी हैं। ये देखिए व्यवस्था, आप स्यामी देखोगे। ये स्टेडियम में योग केंद्र बनाए थे सरकार ने, छप्पर लगा के कि सवेरे शाम बड़े बुजुर्ग योग भी कर सकें, लेकिन चौगरदे को अड़ंगा, कांग्रेस घास, तो कितना फ़ायदा मिलेगा इस अड़ंगा के बीच में बैठ के योग करण का? कितने लोग यूरै योग करण आंदे होंगे, योग का तो पता नहीं। कुछ युवा साथी यूरै प्रैक्टिस ज़रूर करण लाग रहे हैं और यूरै कुछ जिला परिषद के द्वारा ओपन जिम लगाए गए थे, वह भी टूट फूट लिए। तो यहाँ की सुविधाओं की व्यवस्था देख सको हो और तिड़या पड़या यू भी सारा सौदा, क्योंकि एक बार बना दिया जावे। देखिए, नहाने के लिए ओदी भी बना राखी है, लेकिन इसके भी हालात देख सको। बच्चे प्रैक्टिस करें यहाँ पर, रस्सा कसी सारी सुविधा अपने आप शायद बच्चों ने कर भी राखी हैं। यहाँ पर सर्कल कबड्डी के खिलाड़ी दिखावां आपने, देखिए प्रैक्टिस करने के लिए आवें, लेकिन अभी देख सको कि ग्राउंड बिल्कुल गिल्ला है और जो ट्रैक है वो भी बदहाल है। तो ये युवा साथी सड़क पर जाकर प्रैक्टिस करके आए हैं। तो साथियों, वीडियो ने शेयर ज़रूर करियो कि हर गांव में ग्राउंड का होना बहुत ज़रूरी है। युवा साथी, बच्चे देश का, समाज का और गांव का भविष्य हुए, उनके प्रति गांव के लोग, समाज के लोग और नेता, पंचायत कितना सोचे कि व्यवस्था खेल ग्राउंड की होनी चाहिए। गांव में गाल पक्की हो या ना हो, लेकिन पक्की व्यवस्था खेल ग्राउंड की ज़रूर होनी चाहिए। गांव में यही पहचान होवे कि शाम ने बच्चे ग्राउंड पर ज़रूर पहुंचने चाहिए, ताकि वो रिलैक्स हो सकें, स्वस्थ भी रहें और उनका दिमाग जो है तंदुरुस्त रहे। तो बहुत से युवा साथी हैं।